अरे भोजपुरी जगत के वैसे फिल्म अभिनेता, ट्रेंडिंग स्टार, व्यू स्टार, अब इनके बारे में हम क्या कहेंगे। खेसारी भैया के बारे में एक वो चीज हम कहे बड़ी मोहब्बत के साथ कि आज संगीत के कुछ ऐसा मिसाल बा, आज संगीत के कुछ ऐसा मिसाल बा, सुर बा, सरगम बा, साथी साथ ताल बा, और अपने यूपी बिहार पूरे विश्व में एक ही नाम जेकर नाम खेसारी लाल बा। जोरदार तालियां बजा के स्वागत करें। अब खेसारी भैया ये बलिया के जो धरती बा हमनी के, जहाँ के लोग, अब बलिया का पूरा विश्व आपके प्यार करेला, पूरा विश्व के दिल में आप समाइल वाली आपके